शिरो मे पादु मार्ताण्डो कपालं रोहिणीपतिः मुखमङ्गारकः पादु कण्ठश्च शशिनन्दनः बुद्धिं जीवः सदा पादु हृदयं भृगुनन्दनः जठरं च शनिः पादु जिह्वां मे दिदिनन्दनः पादौ केतुः सदा पादु वाराः सर्वाङ्गमेव च हितयोष्टौ दिशः पान्दु नक्षत्राणि वपुः सदा अंसौ राशिः सदा पादु योगाश्च स्थैर्यमेव च गुह्यं लिङ्गं सदा पान्दु सर्वे ग्रहाः शुभप्रदाः अनिमादीनि सर्वाणि लभते यः पठेत् ध्रुवम् एतां रक्षां पठेत्यस्तु भक्त्या सप्रयतः सुधीः सचिरायुः सुखी पुत्री रणे च विजयी भवेत् अपुत्रो लभते पुत्रं धनार्ती धनमाप्नुयात् धारार्ती लभते भार्यां सुरूपां सुमनोहरां रोगी रोगात् प्रमुच्येत भक्तो मुच्येत बन्धनात् जले स्थले चान्तरिक्षे कारागारे विशेषतः यः करे धारयेन्नित्यं भयं तस्य न विद्यते ब्रह्महत्यासुरापानं स्थेयं कुर्वाङ्गनागमः सर्वपापैः प्रमुच्येत कवचस्य च धारणात् नारी वामभुजे धृत्वा सुखैश्वर्यसमन्विता काकवन्द्या जन्मवन्द्या मृतवत्सा च या भवेत् बह्ववत्या जीववत्सा कवचस्य प्रसादतः आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृंहितं तेजसां पुञ्जं वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धूकपुष्पशङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं विश्वेशं विश्वकर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकं पठेन्नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत् आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्मकर्म दरिद्रता स्त्रीतैलमधुमांसानि यत्यजन्ति रवेर्दिने नव्याधिशोकदारिद्र्यं ಸೂರ್ಯಲೋಕಂ ಸಗಚ್ಚತಿ ನವಗ್ರಹ ಆಶೀರ್ವಾದ ಅನುಕೂಲವನ್ನು ಕೊಡುವ ಈ ನವಗ್ರಹ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೀವೊಬ್ಬರೇ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕ. ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಈ ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ. ಮತ್ತೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗೋಣ. ಜಯ ಜಯ ಶಂಕರ, ಹರ ಹರ ಶಂಕರ.